महाराजगंज जिला के बड़ नाम बा, जहाँ लेहड़ा वाली के धाम बा। महाराजगंज जिला के बड़ नाम बा, जहाँ लेहड़ा वाली के धाम बा। हे बाबू रुक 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 रुक, तोर कौना जिला घर हरे? अरे ए चाचा, हमार घर महाराजगंज जिला है। अरे बाबू ते तो गाना बड़ा बढ़िया गावत रे। हमारे एगो कंपनी बा फिल्म सिटी महाराजगंज, वहाँ से गाना गाई बे। अरे ए चाचा, अवसर मिली तो काहे ना गायब हो। चल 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 बैठ हमरा गाड़ी पे चल। महाराजगंज जिला के बड़ी नाम बा, सिंगर शुक्ला दक्ष, जहाँ लहड़ा वाली के धाम बा। देखा चारों ओर मंडप साजे लगल और खेसारी के गनवा बाजे लगल। ए सुना बाजे लगल। देखा चारों ओर मंडप साजे लगल और खेसारी के गनवा बाजे लगल। यहाँ सबके सफल भइल काम बा, जहाँ सबके सफल भइल काम बा। महाराजगंज जिला के बड़ी नाम बा, जहाँ लहड़ा वाली के धाम बा। महाराजगंज जिला के बड़ी नाम बा, जहाँ शेरा वाली के धाम बा, जहाँ शेरा वाली के धाम बा। महाराजगंज जिला के बड़ी नाम बा, जहाँ शेरा वाली के धाम बा। पानी के बतैया लेला धूप अगरबत्ती, अक्षत दुबवा के साथ बेलपत्ती। मनवा लगई बुझे माई के ध्यान में, पूरा होई जाई बाधा पड़ी नहीं काम में। ए सुना पड़ी नहीं काम में। पानी के बतैया लेला धूप अगरबत्ती, अक्षत दुबवा के साथ बेलपत्ती। मनवा लगई बुझे माई के ध्यान में, पूरा होई जाई बाधा पड़ी नहीं काम में। कृपा से इनका सुबह शाम बा, महाराजगंज जिला के बड़ी नाम बा, जहाँ लहड़ा वाली के धाम बा। महाराजगंज जिला के बड़ी नाम बा, नाम बा, नाम बा। महाराजगंज जिला के बड़ी नाम बा। कोरे जगराता इहवा मिली सब लइका, दान होई जाला इहाँ कई लाख पैसा। भारी बर्बादी